नच्चना बी इबादत बन जांदा जे नच्चन दा चज्ज होवे। मक्के जान दी लोड़ कोई नहीं, घर बैठे अज्ज परमात्मा खुश होई जंदा ऐ। पर नच्चै बंदा ओल्लै जिसलै मीरां दी स्थिति च पुज्जी जा, जिसलै जैह्र गी पचाई सकै, जिसलै संसार गी त्यागी सकै ते इक परमात्मा कन्नै रिश्ता जोड़ी लै, ओह्दी याद विच नच्चै परमात्मा। इक माता सिद्धी सादी, धर्म कर्म पर चलदी, भजन नहीं औंदे, कदें सत्संग नहीं गेई। इक दिन ओह् गेई, जाइयै ते बैठी गई ते शास्त्री ने पैह्ला प्रसंग आखेआ, उन्नै आखेआ, "जेह्ड़ी स्त्री अपने पति दी जूठी रुट्टी खा, उसी भगवान कृष्ण मिलदा।" ओह् ते रोज एह् गल्ल सारें गी सनांदा हा, विश्वास भामें पंता गी बी नहीं होना, ओह् मिलदा, सनांदा गै हा छड़ा। ओह् सिद्धी सादी ही, उन्नै इक्कै गल्ल सुनी ते उट्ठियै चली गेई। आखने, "सारी रात कैह्ली सीता ठरना? भगवान कृष्ण जे घर आह्ले दी जूठी रुट्टी खाद्धे ते मिली जंदा ऐ, ते में प्रतिज्ञा करनी ऐ, प्रण करनी ऐ, में कल्लै कोला लग्गियै जूठी रुट्टी ओह्दी खाह्ङ।" सवेरै उट्ठियै रुट्टी पाई दित्ती, जिन्ने फुलके धरे उन्नै सारे खाई ले, भुक्खी रेही। तरकालें बेल्लै धरे उन्नै फिर सारे खाई ले। दूए दिन धरे ते भगवान कृष्ण ने ओह्दे घर आह्ले दी भुक्ख बधाई ओड़ी, ते इब्बी दो चार फाके लग्गन, खलासी करै, इन्नै ते प्रण करी लेआ मिगी पाने दा। परमात्मा ने आखदे ना, 5 दिन लंघी गे, 20-20 फुलके बी छड्डे, ओह् कृष्ण गै खाई जा दा, ओह्दे घर आह्ले बी बड़े दे, ओह् भुक्खी गे। फिर पंडित ने सनाए दा हा कि बर्त रक्खियै ते नांऽ निं लैना, बर्त रक्खियै कुसै नहीं सनाना में बर्त रक्खेआ, बख्यान नहीं करना। अम्मा अस एह् थोड़े करने, जे कोई आखै पानी पी लै, मेरा मंगलवार दा बर्त ऐ, सनाने आं भी अस बर्त बी रक्खने। सज्जा हत्थ दान करै, खब्बे गी पता नहीं लग्गे, उसी दान आखदे। पर 10 आह्ला चाढ़ना होऐ ते इ'यां बल्ले दी करने, 100 आह्ला चाढ़ना, जोता पे चार बारी फेरने, सिद्धा करियै नोट, फिर करने। उन्नै नहीं नांऽ लेआ, ते महाराज तुस रुट्टी बधाओ, में खानी ऐ, में थुआढ़ी जूठी रुट्टी खानी ऐ, नहीं आखेआ। 8 दिन लंघी गे। अन्ना दा कीड़ा होंदा इंसान, खट्टा पेई गेई, मरने पर चली गेई, रुट्टी नहीं खाई। जिसलै प्राणे बरानी लगी, मूंहा चा थुक्क बी सुक्की जा, बलोऐ बी नेईं, ते घरै आह्ला आखै, "तुगी होआ केह् ऐ? तूं कदें कथा सुनन निं गेई, इक्कै दिन गेई सत्संग, तुगी रोग लग्गी गेआ उत्थूं दा।" नेईं बोलै। जिसलै मरने दा उप्पर पुज्जी ते भगवान कृष्ण आई गेआ वैद बनी। एह् हुन मरी जंदी ऐ, एह् नहीं बचदी। ओह्दे घरै आह्ला जा दा कुसै डाक्टर कोल, रस्ते बिच मिलेआ, आखना, "भले लोका, कुत्थै जा दा?" आखा दा, "घरै आह्ली बमार होई।" आखना, "में वैद आं, दवाई आह्ला झोला पाए दा भगवान कृष्ण ने।" उन्नै आखेआ, "तूं बी चंगा वैद होगा, तुगी कोई गाहक नहीं लब्भा, तूं आपे जा।" भगवान कृष्ण ने आखेआ, "मूर्ख, लेंदा नहीं लभदा।" उन्नै आखेआ, "में मुफ्त इलाज करना, पैसा कोई नहीं लैना।" फिर घरै आह्ले लालच पेआ, "चलो मुफ्त आह्ला लेई चलने।" भगवान कृष्ण टुरी पेआ कन्नै कन्नै, आखन लगा, "बमार कदूं दी ओ?" आखन लगा, "कदें सत्संग सुनन गेई, इक्कै दिन गेई, पता नहीं कुसै किश करी ओड़ेआ, नजर लग्गी गेई, उस दिनै दी रौंह्दी रौंह्दी खट्टा पेई।" आखन लगा, "मी वैद बी होंदा गा, हकीम बी होंदा गा, जनेही कथा चा रोग लग्गे। कथा चा रोग नहीं कुसै गी लगदा, लग्गी जा ते होर केह् चाहिदा? परमात्मा दा रोग लग्गी जा, उसी बराग होई जा।" आखन लगा, "चल।" जिसलै घर गे, उन्नै आखेआ, "भले लोका, तेरी मां ऐ।" उन्नै आखेआ, "केह् करना?" उन्नै आखेआ, "नेरने पेट इसी दवाई नहीं देनी।" उन्नै आखेआ, "रुट्टी बनी दी ऐ, दाल चौल।" उन्नै आखेआ, "फिर तू रुट्टी लेई जा, पैह्ला आपे खा, तू एह्दे घरै आह्ला ना, फिर जूठी दे मूंह नहीं पा।" थाली अग्गें रक्खी, भगवान कृष्ण उसी आखा दा, "खा।" उन्नै चार ग्राह मारे ते छड्डी ओड़े। भगवान कृष्ण बोलेआ, आखा दा, "अज्ज 8 दिन होई गे, तेरा अग्गें 20-20 फुलके बी धरे, तू खाई ओड़े ते हून नहीं खड़ोई तेरा खाई।" आखन लगा, "तू वैद ई जां ज्योतिशी? तुगी कि'यां पता ऐ में 20-20 फुलके खाई ओड़े? वाकई 8-10 दिन होई गे, मेरी भुक्ख गै नहीं चुकदी। घरै आह्ली ने 20 छड्डियै 25-25 फुलके बी छड्डे, में सारे खाई ओड़े।" ते उन्नै आखेआ, "हून की नहीं खलोए?" उन्नै आखेआ, "तू दवाई दे यार, एह् केह् गल्लां पुच्छा ना?" जिसलै परमात्मा कुसै गी चिंता पांदा ऐ ते कुसै आखै निं खलोंदी। मेरे घर आह्ली मरा दी ऐ ते हून मिगी चिंता एह्दी ऐ, तेरे घर आह्ली बी इ'यां मरा दी होऐ, तेरे आखै बी निं खलोऐ। उसी केह् पता हा कृष्ण? तेरी बी इस्सै चाल्ली बमार होऐ, तूं बी निं खलोऐ। ते भगवान कृष्ण मुस्कराया, गल्ल स्हेई ऐ। जिसलै परमात्मा चिंता पांदा ऐ, कुसै आखै निं खलोऐ। उन्नै आखेआ, "अच्छा, एह्दे मुंहै च दो चिमचे पा।" जिसलै दाल चौल ओह्दे मुंहै च पाए, पानिया दा चिमचा पाया, ते भगवान कृष्ण पैरें आह्ली बक्खी खड़ोता। की खड़ोता? कि इ'नें चर्म चक्षुएं कन्नै परमात्मा दे अस दर्शन निं करी सकदे। साढ़ियां अक्खियें च इन्नी शक्ति हैनी कि अस ओह्दे तेज गी संभाली सकचै। भगवान कृष्ण ने हत्थ कीता, हत्था ने शक्ति दित्ती, उसी दिव्य दृष्टि प्रदान कीती कि तू मेरे दर्शन करी सकनी है। भगवान कृष्ण प्रकट होई, दर्शन कीते, उट्ठियै बेही गेई। मेरा संकल्प पूरा होई गेआ। 20-20 साल, 40-40, 60-60 हजार ब'रे तपस्या करदे, परमात्मा दी झलक नहीं मिलदी। परमात्मा मेरे सामने 8 दिनें बिच आई गेआ। भगवान कृष्ण ने आखेआ, "देवी, मैं उ'नेंगी दर्शन दिन्ना जेह्ड़े मरने दी बाजी लांदे न, जेह्ड़े अमल करदे। तू मिगी पाई जा, तू मरने दी बाजी ला, मैं उ'नेंगी लब्भना। मंग जो मंगना ऐ।" उन्नै आखेआ, "जे 8 दिनें च तुं'दे दर्शन करी ले, विष्णु भगवान दा अवतार भगवान कृष्ण, उन्नै होर केह् मंगना?" उन्नै आखेआ, "फिर भी मैं खाली नहीं जाना, तू मंगी लै, मैं खुश हां।" धन नहीं मंगेआ, धियां पुत्तर नहीं मंगे, धन नहीं मंगेआ। जि'यां अर्जुन ने भगवान कृष्ण गी मंगेआ, इ'यां गै उन्नै आखेआ, "मिगी तू चाहिदा ऐ। दो टैम मेरा घर औना, मैं मूर्ति गी भोग नहीं लाना, मैं तुसेंगी आपे रुट्टी खिलाना।" मंगदा कोई भगवान? भगवान गी कोई नहीं मंगदा। इत्थै गै प्रगट होइयै तुं'दे सारे सामने भगवान आखै, "मंगो जो कुछ मंगना, ते 2.5 करोड़ रपेऽ तुगी असें दित्ते।" मंगदा कोई भगवान खाली हत्थ? पर जिसी ज्ञान है, ओह् मंगे। जित्थै भगवान आई गेआ, कमी कैसा दे? भगवान ने आखेआ, "तथास्तु।" रोज चौका फेरना, थाली लानी, शरधा कन्नै रुट्टी बनानी, फुलका जेह्ड़ा मिस्सा लूना बनाना, भगवान ने प्रेम कन्नै खाना चौकी।